खा री है खून इसने तो। ओए बन्नो, वो सारा दूध लिकड़ गया। तेरी माँ का लोग ले आओगा के दूध? तू क्यां तै कोनी मानती तू? तेरा आज मैं रहता रह, हैं? माँ। इतना नुकसान क्यां तै करा करे तू? तेरा दा, जा कर, माँ। जा कर, जा कर तेरा, हैं? माँ, मैं क्यां तै बावली हो रही है? बावली हो ना, के करूं? 2 किलो दूध काढ दिया इसने, बावला बोझड़ा नहीं इसने। बेरा नी कड़े तै बबाल पैदा हो गया। ल्या सब बंदो ब्याह कने। फिर के बिजली पड़गी? दूध खराब होया है, फिर जान तो मार देगी इसने। बस यो ए काम है घर में उजाड़ करण का, ल्याए जाओ और खिंडाए जाओ। हराम की कमाई कोन्या, दस नौवां की कमाई कमावे हैं। फिर इसकी गलती है के? हो गया, आ गया। हो गया। क्या करा इन्हें? ये जाण के करा है या, जाण के करा है या सारे काम ये। जाए, भीतर न्हा ले। तोड़ दूंगी तेरे गट्टे ने। बेकार तू, म्हारे कर्मां में धरी थी के? बेटी, ध्यान दिया कर थोड़ा। हाँ। मोलड़ या कड़े तै ल्या के छोड़ दी। नू डांगरां की ढाल मारया करे किसी आनी। मारे कोनी होंगे इसका, एक आधी झाड़ू लागण पाई। तो अपना घर की बहू सै या, तो बहू नुकसान हो भी जाया करे। बहू सै तो लखण सर रहना चाहिए। मन्ने तो कदे नुकसान करे ना तेरे घर में, बेकार है। सारा गल गया यो, नया कूलर लेना पड़ेगा एक तो। नया तो के बेरा भाई, के लेना पड़ेगा, नू के काम चाल रहा है। नया तो बटेऊ भी लेना पड़ेगा इब। इब के हो गया? इब के हो था? घणा लायक ढूंढ्या था ना थमने। रोज की कलह तै मैं होली दुखी, मैं तो इब आड़े रहूंगी। तो रह जा, यो भी तेरा ही घर सै, के रहा उड़े? रहवा के था भाई, बटेऊ मानने ना मानने। नू बोल्या, इस घर में रहना है ना, तो मेरी माँ की माननी पड़ेगी। अर माँ कोई ढंग सर की बात कहती कोनी भाई, बता के मानूं? तो बेबे, किमे न किमे तो तू भी कहंदी होगी। ले बोल, देख ले, डट जा तू। तो तन्ने तेरी भाण पे विश्वास कोनी रहा, तू इस तरह कहण लाग रहा। कोनी, रांड का गुलाम जो रहा है। रांड के गुलाम की कौन सी बात सै? तू मेरे आगे नू बोलण लाग रही है। तो फेर इब भाई आगे भी दुखड़े ना रोऊं के? इब थारे आगे ना कहूंगी तो और किसके आगे कहूं? पड़ोसी आगे बैठ के रो कहूं? इसकी सासू पाट पाट पड़े थी, मन्ने खाण ना आवे थी। वो थोड़ी बेरा इन्हें, कदे मेरे सासरे जाके बैठे हो, उनकी सुने हो तो इन्हें बेरा लागे। जावे तो हर बार तू। तो मन्ने काम कितने हो जा हैं, खेत में जाऊं, घर का करूं, और फिर डांगरां का। डांगरां की तो पूरी चिंता है तने, घर की कोई जिम्मेदारी निभाणी आवे है? अब तेरी भाण उड़े बैठी है, दुखी है, सुखी है, पूछ लूं जाके। ना बेबे, क्या ना चिंता होती इसने। बात सुन ले भाई, इब या आड़े रहेगी, और जब लेण भी आवे ना, तो बेशक तो धक्के मार दिए, घणी सुण्या हूँ उनकी, इब नहीं सुनूंगा। जरूरत है कोनी गेट खोलण की, गली के कुत्ते ला दिए पाछा आवे तो। गली के कुत्ते तो मैं ला दूंगा, तड़कन तू ही नू कहेगी कि मेरा बटेऊ के लिए यो करया। मैं ना कहूँ कुछ, तेरी औकात कोनी किमे करण की, छोड़ दे ना इसकी गेल के माथा मारे, ले दे बे। भाभी ने कह दे, चाय पानी बना देगी। माँ कड़े गई? माँ तो घेर कान जा रही। आजा बेबे, कहिए भाभी ने। कहूँ, सुना है के? अरे तो भाई, पहले तू बांध तो कर दे, पीसे पहले ही मांगण लाग रहा है यार। तो तू एक बात बता मन्ने, तेरे ट्रैक्टर में कद्दे भी तेल कोनी हुंदा के भाई? अगर मेरा बाहन करणा हो है, जिब्बे तू यो काम करया करे, सांझ ने दे दूंगा, लेकिन बाहन करया भाई, धान बोणे हैं मन्ने। ठीक सै, कर आइए। देवर। हाँ भाभी। किस बात की टेंशन हो रही है के? अरे उसती कहूँ था राजपाल ती, बाहन कोनी करके आंदा, नू कह पहले पीसे दे, तेल कोनी। अच्छा, वो मैं नू कहूँ थी, इन्हें सविता ने नू क्यों लियाए थम? राजी खुशी तो आंदी अच्छी भी लागे, नू थम लड़ाई में लियाए, अगले ना लेण आए तो इसकी तो होगी जिंदगी बर्बाद। ना लेण आए तो इसका घर सै, रहवेगी आराम तै। तो घरे राखणी तो फिर ब्याह क्यों करया थमने? तो ब्याह नू करया था के उसके गेल रोज रोला राखे, रोज उसका मारे पीटे छेती जावे। दोनों तरफ की बात सुनकर जद फैसला लेना चाहिए। हर क्या पता या झूठ बोल रही। सुन, सुन, सुन मेरी बात, या बात दिमाग में घाल ले। वा मेरी भाण सै, अर मैं उड़ै गया था, उनने मेरे ती उल्टा सीधा बोल्या है, तो उसके गेल तो के के कर दे होंगे। बेरा कोनी मन्ने तो, पर मैं तो एक ए बात कहूँ हूँ, इन बातां तै घर उजड़ जाया करे, सलाह कर लेणी चाहिए। चलो ठीक है, उन्हांने मार पिटाई करी होगी, तो प्यार भी तो वे ही करते होगे, समझाते होगे, सामान जो जिस चीज की जरूरत पड़ती होगी, वे ही तो देंदे होगे ला का। हो गया तेरा, यो ज्ञान तेरे धोरै राख्या करे, अर घर के कामां में लागी रहा करे। नुए तू माँ नै आच्छी कोनी लागदी, क्योंकि ये तेरे पाड़ तिवाड़े कोनी होवे, एक दिन उसने आई ने कोनी होए हैं, अर तेरे माथे में तोड़ी पड़गी। ना, ना, माथे में तोड़ी कोनी पड़ी। और के, मेरे भी कान भरण लाग री, वा मेरी भाण सै। हाँ, बेरा है मन्ने देवर, बस मैं नू समझाण लाग रही हूँ। तू समझावे ना, चुप चाली नीचे जाके रोटी टुक्का कर ले, ना धोल मारूंगा। फेर नू कहेगी देवर भाभी पै हाथ ठावै सै। ठीक सै देवर। हाँ ठीक सै। अर मेरे खातर चूरमा दिए बणा। बणाऊँ हूँ। सविता, आड़ै के कहत बैठ गई तू? आड़ै पहला ही खुंड बाजण ला रहा है। तो बाबू, मैं अपणे पीहर भी ना आऊं के? और कड़ै जाके मरूं, नू बता दे फेर। डिम्पल कै तो पहला ही तोड़ी पड़गी थी माथे में। तेरे बाबू कै भी पड़ रही है तोड़ी तो बेबे, यो भी नू चाहवै है या छोरी ब्याह दी थी, आड़ै घर में बड़ै ए नी, पां ए ना टेकै। कन्यादान ए तो करया होगा, बेची तो कोनी, अक पिंडदान ए कर दिया था कि भावै ए कोनी। ए मैं नू कोनी कहणा चाहंदा, लड़ाई करके आड़ै नी आया करें। सही कह बाबू, आड़ै नी आणा था, किते कुआं झेरे में डूब के मर जाती ना, वो ठीक था, उसमें बन जाती तेरी इज्जत। हाँ बेटी, यो राजी ए न्यू सै अक किते मर जांदी, कट ज्या रांदे, आड़ै भुगतणी कोनी पड़ै रे। नुए चाहवै है, नुए डिम्पल कै तोड़ी पड़गी थी अर नुए तू घेरे बैठा है। एक काम कर, इन्हें ब्याह दे केपी नै, जब छुट्टी मिलेगी मन्नै तो थारे तै, कम तै कम इसकै तो आ जाएगी ढंग की बहू। ये क्यों उल्टा समझण लाग रही है? या तो कान भरण लाग रही तेरे। मन्नै के कान भर दिया? आड़ै ना बैठी हूँ तेरे धोरै, बकवाद करे बेफालतू की। मैं तो नू कहणा चाहूँ हूँ, तेरी माँ की डिम्पल की बहू की बणदी कोनी, रोज तू तू मैं मैं चाली जा है। तो बणेगी क्यों? अगली काम धंधा ना करती, ना तो मेरी माँ के के सींग जाम रहे हैं जो सबकै मारती हांडेगी। सींग तो इसे जाम रहे हैं, अगला का आर पार काट दिया तो। के बोल्या? मेरे कान्ही मुँह करके बोलिए एक बार, फेर बताऊं तन्नै मैं। अरे मैं तो नू कहूँ था केपी का ब्याह करांगे, छोरी ठीक का है। देख के तावळा पलट गया, न्यू राखै बेबे मेरे गेल खसी है यो, मन्नै कती जीण नी देंदा, सूली पै टांगे राखै है, और बन्नो नै किमे कह दूं तो मारण भाजैगा। आए बेटी, छोड़ इन बातां तो, तेरा बटेऊ गेली के रोळा हो गया? रोळा तो बाबू थमनै बेरा कोनी, जिस दिन तै ब्याही गई हूँ ना, उसे दिन तै मेरी सासू का के सवाण सै, वा सिखाए जा अपणे छोरे नै, अर फेर वो लड़ाई करे मेरी गेल। कोई बात नहीं, तू गुस्सा ना करे, मैं फोन करके समझा दूंगा उसनै। रहणे दे तू तो, उल्टी सीधी और लगावैगा बटेऊ का गए बेबे। कह दिए उसनै फोन फान नहीं ठावै इसका। इस बात की तो भड़क ए ना ले माँ, आण तै पहला सबके नंबर ब्लॉक करके आई हूँ, क्यूकर सिखा लेंगे ये, मैं नहीं जानती इननै। नहीं, इसनै न्यू ना बेरा मेरी बेटी दुखी सै, किमे बोल बतला कै इसका दुख दूर कर दूं, राजी खुशी की बूझ लूं, तू के लेण आई सै आड़ै? तो मैं कहण लाग रहा, फोन करूंगा, मैं बात करूंगा। इब चुप्पे बैठे रहोगे के, किमे बात भी करोगे? चुप तो आप बैठे हो गुमसुम से, अर फेर आप तो इतने करण लाग रहे थे। तो फिर थम भी बोल सको हो, या एकला मन्नै बोलण का ठेका ले रख्या है? अच्छा चलो, मैं शुरुआत कर दूंगा। आज अपनी जिंदगी की शुरुआत होवै है, तो जो चीज तन्नै पसंद है वो तू बता दे, और जो मन्नै पसंद है मैं बता दूंगा। चलो पहले थम बताओ, थमनै के पसंद है? मन्नै तो देख, जो माँ बाबू की सेवा कर दे, वा औरत, अर खाणा पीणा बढ़िया बणा दे, बस। बढ़िया खाणा पीणा तो बेरा कोनी बणाओगे के नी, पर हाँ, माँ बाबू की सेवा में किमे कमी कोनी आण दूँ। कोई ना यार, अगर ना भी बण्या ना, तो म्हारा गाम में जोमेटो आवै है, मैं मंगवा दूंगा, लेकिन तेरी नीची कोनी होण दूं, तो टेंशन ना लिए। हैं, साची? बिल्कुल। मन्नै तो ना इसा ए हमसफर चाहिए था, जो मन्नै समझे। अर मेरे बिना कही बात नै समझ के ना, अर आपे जवाब दे दे। चलो, शायद राम नै अपणी जोड़ी जिब्बे बणाई है, एक दूसरे खातर बणे थे आप ही। अर देख, बात बात में मैं तो भूल ए गया कि मैं तेरे खातर कुछ ले आया था। हाँ, के ल्याए थे? मैं भी या बात कहण आली थी कि मुंह दिखाई। ये मुंह तो तेरा मैंने फेरयां पे देख लिया था, लेकिन रस्म हो है। पसंद आया तन्नै? हाँ, बहुत सुथरा है तो, और एक्सपेंसिव भी लागै। तो जो चीज राम नै मेरे तक दी है ना, उसकै आगै तो यो किमे भी कोनी मेरी जान। सच्ची में बहुत प्यारा है। मन्नै उम्मीद ना थी कि थारी पसंद इतनी बढ़िया हो सके। कोई भी ऐसा लम्हा नहीं है जिसमें मेरे तू होता नहीं है। मैं सो भी जाऊं रातों में, लेकिन तू है के मुझ में सोता नहीं है। हाँ। वो गेरै ना दी। मन्नै, हैं? माँ। क्या बात? माँ, होगी गलती, गलती होगी माँ, आगे तै नहीं करनी। गलती करी क्यों? वो सूट के तेरे बाप के घर तै आ रहा था जो फूक दिया तन्नै? इतना महंगा सूट कड़ै तै ल्याओगी? माँ, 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 माफ कर दे, माँ, माँ, माफ कर दे। ना। मार, मार, मार। आ गई मेरे पकड़। मार इसको। इतनी चिल्ला, इतनी चिल्ला, इतनी चिल्लाओ, इतनी चिल्लाओगी, चिल्लाओगी। माँ, ना करो माँ, कदे ऐसी गलती, माफ कर दो मन्नै। फिर करेगी? ना करो। ना करेगी क्या? करेगी? क्या करो भाभी, खड़ी हो। खड़ी हो? क्या भाभी, खड़ी हो? माँ रुक जा, किमें होया भी होगा। ये छोरी का 2500 का सूट फूक दिया इसने नया। लापरवाह बरते है, इतनी लापरवाह है यार, इतनी लापरवाह है। मर जाएगी। लापरवाह नहीं, जानबूझ के फूक्या इसने। तू नहीं देख के कर लिया कर, क्यों इस ढूंढ का तिल्ली लाण नै हो रही है तू? या तो मटिया तेल गेर कै आग लावेगी इस ढूंढ में, कोनी बसावे या। मन्नै जानबूझ के नहीं फूका माँ, वो गलती, गलती तै होग्या माँ। भीतर नै मर ले, जा। आँख खराब करे। गेर के ढीकरे में आग ला दूंगी तेरे मैं। भाई, बता दी है। छोटी नै तो माणस हो जा ना। छोटी नै तो दे दिए थोड़ा बहुत ज्ञान, कदे वा भी इसे की पैड़ा चाले। समझा लिए भाई तेरली नै भी, कदे उसका भी नंबर आ जा। माँ, वा कोनी इसी, वा तो घणी समझदार है पहले। अर जै नहीं मानना है, तो जो इसा आला काम करो हो, वो काम उसके गेल कर दियो, खुड्डे खुड्डे वा आप चाल पड़ेगी। सही सै। कह दे ना, चा बना ले दो कप। दिमाग खराब करके धर दिया जमा, पागल बना दिया हम तो इस घर में। बनावे पागल, मेरा तो सूट का दुख और हो गया। कल के सारे वादे आज टूटने लगे, हाथ में जो हाथ थे वो छूटने लगे। यो क्या हो गया? पड़ गई के? तो इतनी चोट और मुंह पे भी, क्या हो गया? कुछ नहीं, यो तो तीसरे दिन का काम है। एक बर्दाश्त करने की आदत सी होगी अब। पर होया के, नू तो बता, किसने मारी तेरे? जेठ जी नै हाथ ठाया? तू इन चीजां तै दूर रह। तेरी नई नई शादी हुई है, अपनी शादी पर ध्यान दे। जीजी, देख, मन्नै बता तो दे, होया क्यूकर है यो? अर वा झंडू बाम है वा, नू कोनी कि इस चोट में काम करेगी वा। चल तू डॉक्टर कै चल, मैं तन्नै दवाई दवा के ल्याऊंगी। ना, ना मनीषा, माँ नै अगर जो घरवाळां नै पता चल गया ना कि मैं दवाई लेण गई हूँ, तो के जान तै मार देंगे? कोई भरोसा कोनी, जान तै भी मार देंगे। मैं हूं ना, मेरे कहण पे चाल, और दवाई लाणी पड़ेगी। या चोट, ये बाम तै, गोलियां तै ठीक ना होवे। समझदी क्यां तै नहीं है तू? 20 बार कह दी तेरे तै, अपने काम तै काम मतलब रख, मेरे धोरै आण की कोई जरूरत कोनी। आगी बात समझ में? छोटी है, छोटी बनकर रहो, जा आड़ै तै। जे उन्होंने तुझे उरै देख लिया ना, खामखा मन्नै फेर पीटेंगे वे। जीजी, जे इस पैर में फ्रैक्चर पाया ना, पूरी उम्र खराब हो जाएगी। के तो करेगी, के नहीं इस बिना पैर मन्नै किसे की सहानुभूति की जरूरत कोनी। अकेली थी और अकेली हूँ, अकेली रहूंगी। इतनी सी थी जब माँ बाप छोड़ के चले गए थे, जब तै अकेली ही गुजारा करण लाग रही हूँ। शांत हो जा रजनी, शांत हो जा। मैं तेरा बुरा थोड़ी ना चाहूँ हूँ या मन्नै तेरे के लिए कुछ गलत करया है। मैं तो बस यो छोटी है ना, छोटी बनकर रहो। जा यहाँ तै। पर एक बात और सुन ले जीजी, जे इनका अत्याचार नू सही गई ना, तो मरण में कोई दिन बाकी है बस। आवाज उठानी सीख। तू जा आड़ै तै। आज, जा। आज नहीं तो काल आवाज उठानी पड़ेगी, नू बिना जिंदगी ना कटे। हाँ, हाँ, हाँ। धान धून बो लिए? लगाण लाग रही। कै किल्ले लगा दिए? 3 किल्ले में। अच्छा रे। राम तो घर कसूते खींच रहा है, बरसदा ए कोनी। ना दाऊ पी ले। यो पियो था बाबू, मन्नै तो एक घूंट मार के देखी थी नुए। क्यों शर्म बाज रही तेरी? हाँ भाई, तेरी उम्र है हुक्का पीण की? किसकी है हुकटी? इसे की है बाबू, यो जा था, मन्नै तो नुए बोल लिया। तेरे बाबू धोरै आऊंगा आज, बिगड़ के तिगड़ के थामी। क्यों हो गया बाबू, तू भी किसे टाइम सुनाण लाग जा है। तू गली में बैठ के हुक्का पियोगा तू? ब्याह दिया, थ्या दिया इब, काम धंधा कान देख अपना। वो धानां की बात करूँ था मैं भी, इस तै बिहारी पूछूं था, इसने 3 किल्ले ला दिए। मैं कहा, 2 किल्ले मैं भी लगवा दूंगा भाई, मिल जाएंगे तो टाइम पर। धानां आली छोड़, काल तेरी माँ ने उस बहू पे फेर हाथ ठाया है। तो उसकी गलती थी बाबू। और तू भी सवेता का सोट फूक दिया, बता के करां? तू भी उड़े खड़्या था, छुटवाई नहीं तने। मन्ने तो कही थी पाछे, लेकिन उसकी गलती तो हमें किसे ना दिखती। तो गलती हो भी जा, बिजली तेज आ रही थी, लोगां की फ्रिज जल गई, वॉशिंग मशीन जल गई। ठीक सै, तू समझा दिए, मेरी के माँ मानेगी फिर, तन्ने बेरा है। और तो बीच में तू भी खड़्या था, उस टाइम पकड़ ले रहा था। ओ बाबू, मैं जिब ती गया ना, इतना तो उसकी बड़ी आली समारोह हो ली थी। ठीक सै भाई, एक बहू पै अत्याचार करा है, शर्म नहीं आंदी उसने। मेरा आली पै कर देगी, बेरा कोन तन्ने उसका, वा तो खा जाएगी बाबू, करड़ी है कसूती है, मन्ने उल्टे जवाब दे दे है। इसी आनी चाहिए थी दूसरी भी, जिस समझ में आओ इसके। ठीक सै, जो हो गया वो हो गया बाबू, क्यों इस बात की रागड़ गाण लाग रहा है, खामखा गाल में खड़्या होके। माँ का ना समझ में आवे, ना सवेता का आवे। थारा भी समझ में कोनी आओ भाई। तो मैं के करूंगा बीच में? बोल तो सको हो। लुगाइयां काम सै बाबू यो। जान तो मार देगी तड़के तेरे आगे, किमे ना बोलिए, सारे जेळ में पावांगे। कह दूंगा, ना छो में आया कर, बिना ये बात आ जा। उन पौधा के होया, ले आया के नहीं? उड़ै ए जा था बाबू, यो मिल गया आड़ै। मैं कहा एक बार पहले बिहारिया की तसल्ली कर लूं, तो पाछा पाट जाएंगी। बिहारिया की तसल्ली ना करिए, तड़के तेरे खातर हुक्का ले आऊंगा, वो भर के बैठा रहिए। क्या की तेरा बात ही सारा दिन इससे ना गाई जाइए। करे सही से काम तू। बोतल भी ले आइए फिर तो, वा भी पीण लाग जा। पी लिए। हाँ जी, छोटी मोटी लड़ाई तो हर घर में होंदी रहा करे, पर नू थोड़ी है, बटेवा की जाते ना पूछे। केपी का ब्याह कर लिया, थम बुलाण जोगे भी कोनी होए। तो बटेवा वाले काम कर रखे हैं के तने? क्या खातर बुलावां? ए, डट जा, मन्ने तो कही थी जी, ये माने कोनी। अर देख लियो जी, नू आडी बोले है, अर कसूर मेरा काढो हो। कसूर तेरा ही होगा बेटा, जब ये बोलो है आडी, ना किसे लुगाई का सिर कोनी फिरदा। कै महीने हो गए इसने घरां बैठी ने, तने बूझी सै फोन करके एक बार भी, अक थारी बाण आ रही है तो इसने मना के भेज दो, के ना भेज दो, के मैं लेण आऊं, के ना आऊं। राजी है अगला तो, आच्छी बला टल रही है, तो इब के गडना आड़े, किसने बुलाया था? मन्ने बुलाया है। क्यों बुलाया भाई? म्हारे तै तो ना पूछी एक बार भी। नहीं, फिर बिना बूझे तने बुला लिया, ब्याह में भी बुला लेंदा। फिर के बात होगी? मैं इनकी बात मान के न लेण तो आ गया, अर थमने कौन सा फोन करया था, मेरे ती कहण लाग रे। ओहो, जणो तो शान कर दिया मेरे ऊपर, क्यों लेण आया? मैं तो ना जाऊं। जाणा तो पड़ेगा बेबे, पार तो उड़ै तै पड़नी है। कोना जाऊं मैं ते, और चली जाएंगी, ले दे दो मेरा हिस्सा। क्या का हिस्सा? अरे एकला का ढूंढ कोनी यो। ए, कित्ते कोन जाणा तने? ये बस अकल नहीं लाग लेगी ना, इतना मेरी छोरी जा कोनी। इसका ना लागे सारी जिंदगी भी अकल। मेरे तो लाग रही है अक्ल, अर ना मने हिस्सा चाहिए, नू चालदी हो तो चाल। अकल लागे ना, तो इसका गेल गेल आवा रे, अक रूस का चली गई मेरी बहू, मना के ले आऊं। या रूस के क्यों आई, तमने बेरा पट्टा? तन्ने बेरा सै, चौधरी। बटेऊ ने मेरे ती बता दी सारी। इसने बता दी, तन्ने मान लिया। तेरे पे काम कोनी हुंदा उड़ै का? सारा काम हो मेरे ते तो, इनके लखण है काम करवाण के, और सारी बात तो इसकी माँ रांड की है। वा तो ना बसण देती ढूंढ, और बसा भी कोनी सारी जिंदगी। छोरी, तू के बोलण लाग, इतना बेरा भी है? सही बोलण लाग रही है या। जब लग वा जीवेगी ना, इतना वा ढूंढ बसण कोन दे छोरी का, वा न्यू सूली पै टांगे रखेगी इसने। माँ, तू घणी मेर ना ले, तन्ने बेरा तेरी छोरी किसी सै। अरे तू जा के चाल के कदे, आड़ै बातां ना मार लाग रहा तू इबे। मैं नू ही कोन जांदा। हाँ, तन्ने ताकत का बेरा लाग रहा है ना। असली बात तो डिम्पल जी मेरे समझ में आगी। तेरी माँ कोनी बसण देंदी इसका घर। अर मेरी माँ ने कहण लाग रही तू, तेरी माँ देख ले के शिक्षा देवे तने। मेरे तो फालतू बात करण की कोई जरूरत नहीं सै। या मेरी एक करामात सै जो तू अड़ै बैठा बटेऊ बण्या कुर्सी पे। हाँ तो ठीक सै, आज तो आ गया डिम्पल जी मैं आपकी शर्म तै, आगे तो आऊं भी कोनी। जिस तरह पां ठा के आई थी ना, आप पे आ जाइए झोला लेके ने। मैं ना आऊं, जा। हाँ तो ना आइए। सपने ले तो। कमा का खुआया को जाना, आ गया अड़ै, और तन्ने क्या खातर बुलाया था यो, बिना बूझे? कहूँ, अरे तो माँ, गलत करण लाग रही तू। क्या गलत कर दिया? तन्ने कोनी बेरा? तू घर का दादा सै के, तेरी ए चाल रही ढूंढ में। म्हारी चालती ना, तो या छोरी आपका घर बसाए बैठदी। सारा बेकार तू। म्हारी चालती ना, तो इब लग वा तेरी रांडी भी बैग ठा के अपने घर चली जाती। वा को दिखा नहीं इसने। के बात होगी? उरा क्यां तै बिठा ली? काम पड़ा है, अर जे माँ ने बेरा लाग गया ना, खामखा का रोला करेगी। उल्टा चोर कोतवाल ने डांटे, भूलगी के तू बुला के ल्याई है मन्ने ऊपर। दिमाग में तै आउट हो जा बात। वो, मन्ने एक बात बतानी थी। बता, के बात बतानी थी? मैं, थम बाप बनने वाले हो। तो फिर या तो खुशी की बात है, तू इतनी मायूस क्यों हो रही है? मैं मायूस कोनी हो रही, बस माँ ने कही कि आप आगे बता दूं, तो मन्ने बता दी। इब ठीक है, मैं जाऊँ हूँ। कित जाओगी? काम पड़ा है, बताई तो है। सारी हाण काम, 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 काम। के बात? दो घड़ी मेरी खातर वक्त कोनी? कैसी बात करो हो स्याणा, सारा दिन घर में ही तो रहूँ हूँ। अर रही काम की बात, काम तो सिर्फ तीन टाइम होवे, फिर तो फ्री ना रहंदी। तो घर में तू रह ना, मैं तो बाहर खेतां में रहूँ हूँ। ठीक है, बोलो, थारे मन की भी सुन लूंगी। मेरा मन की या है कि आज पाछे ना तो कोई बोझ भार का काम करेगी अर ना फालतू के काम करेगी। अपना ध्यान राखणा है अर जो मन में आवे खाण की, वा मेरे ती बताणी है। जब थम रहे ध्यान रखण ने, तो मैं क्या चीज की टेंशन लूं? अपने आप संभाल लोगे थम, मन्ने यकीन है थारे पे। मैं सारी हाण घर ने कोनी रहता पागल, बाहर ने भीतर भी जाता रहूं हूँ। तेरे पसीने क्यां तै आ रहे हैं? कुछ भी नहीं, ठीक है, मैं जाऊँ हूँ। कोई बात है तो मन्ने बता। ना, ना, कोई बात कोनी, तमने न्यू ही लग रहा है। नीचे सब्जी रखी है चूल्हे पे, वा देख लो एक बार। ठीक सै, घणी तावळ लाग रही तेरे। या बात तो तेरी ठीक है। एक बात कहूँ जीजी? हाँ। तू हांसती आणी बहुत सुथरी लागे है, हंसी जाया कर। कोई बात नहीं, अब तू आ गई ना इस घर में, तो तन्ने देख के तो अपने आप ही चेहरे पे मुस्कान आ जाए है। कै दिन हो गए, मन्ने तो कदे हांसदी नहीं देखी, हमेशा टेंशन, चिंता। माँ। हाँ। के चुगली भिड़ण लाग रही है? कुछ ना माँ, हम तो यूं ही बात करां थे। फिर के टेंशन हो रही इसके? ना, कुछ भी कोनी हो रही माँ। रोटी बना ली? इब बनाऊंगी, टाइम पड़ा है इबे तो। तू बैठ के बातें घड़न का टाइम तो थारे धोरै बड़ा आ गया। तन्ने न्यू बेरा, ई छोरी ने बखत तै भूख लागे है, इसकी दो रोटी कोनी बना सकदी तू? माँ, दिन की रोटी धरी है, वे के बासी हुई हैं बे? अच्छा, दिन की रोटी खाऊंगी मैं, कुतिया हूँ के मैं? अर तेरे तै पहला ही समझाई थी ना, जिस दिन ब्याही आई थी, अक इसके लवै मत लागिए, के करण ने बैठी है इस धोरै? माँ, बस इब बनाऊँ हूँ, 10 मिनट सारी लगाऊंगी। कद बनाओगी? माँ, हद होया करे माँ, मार के छोड़ देगी इसने। के करण लाग रही है मनीषा? तेरी इतनी हिम्मत होगी, तने माँ के ऊपर हाथ उठाया। दीदी, इतनी हिम्मत। तेरे ऊपर हाथ उठाओ। हाँ? दीदी, माँ, मर जाएगी, छोड़ दे। दीदी, छोड़ दे मुझे। मर जाएगी। माँ, चल नू। माँ। काट दे रांद। सही करया। और ठा ले मेरे ऊपर हाथ। मनीषा, मनीषा। खड़ी हो, खड़ी हो। के चाहवे? तेरा भी कह दूं के, के टाइम को उठा है? इसने डॉक्टर कै ले जा और ठीक करवा दे। ठीक है, या तेरे कारण मरी है। माँ। मेरे ऊपर हाथ ना ठांदी ना, तो या कती ना मर, ना मरवाई है या। है या। जे या बात किसे ने बेरा लागी ना, तो तेरे भी नुए घेटी में गूठा दे देंगे। खबरदार है, जे सांस भी काढ़्या तो। तू बेरा क्यों छोड़ रखी है कि तेरे पेट में म्हारा वारिस पलण लाग रहा है? जा तै, मैं तेरे घेटी में गूठा कदे की दे देंदी मैं। इस सांस ने बंद राखिए कती। माँ। घर में भी बेरा लगना चाहिए किसे ने। माँ, इसका तो आगी समझ में। चाल आपां खेत में चालांगे। कह दे हम तो खेत में जाते और भीतर मर ले। नु कह दे मैं तो सोऊं थी। हाँ, ना, ना, बेरा के हो गया? पड़ी रहेगी आप। चल। हो ले भीतर ने। डंकणी। बेटा, के करां इब, तेरे कर्मां में या लिख राखी थी। अरे कोई नू तो बता दो, किस तरह होया यो? बहू कै अटैक आया सै। दाऊ सुथरी ढाल बतलाई, रोटी खाई। सविता नै बिलके न्यू बोली, नणद तन्नै किमे खाणा हो ना, तो मन्नै कह दिया कर, मैं ल्या के दे दिया करूंगी तन्नै। तो स्याणी जमा ठीक ठाक छोड़ के गए थे, जमा हंसो हंसो थी। अरे एकदम नू कुकर हो उसकै हार्ट अटैक? कदे भी उसनै या बात ना कही, न्यू बोली के मेरी नणद कै 3000 का सूट ल्या के दूंगी अर मेरी नणद सुथरी लागेगी। बेरा ना उसनै तो के काल ठा ले गया। मन्नै भी किमे जहर जार ल्या दे ना माँ, मैं भी खा पी के मर जाऊंगा उसकै गेले। मैं कड़ै डूब के मरूं, तू तो खा लेगा जहर। न्यू ना बहू गई, न्यू ना तू चल्या जागा। तो भाई, नू बता, जाणियां गेल के जाया जा गेल। इसमें तेरा के कसूर है भाई? हार्ट अटैक आ गया तो उसका कौन के कर सकै है? मैं क्यों ना मरी? मैं मर जाऊं और कट जा रांदे बुढ़ापा में, मेरे बेटे का घर उजड़ गया इसका। रुक जाए माँ, तू तो ना कह नू। तो स्याणी, भगवान कै आगै किसकी चालै है? जो होणा था वो तो हो लिया, ये तो दाग की तैयारी करो बस। नीटू धोरै फोन करणा है के इसके भाई धोरै? के करेगा बेटा, इतनी दूर तक कोनी आया जागा उसतै। इतना वो आवेगा, इतना तो लाश छिड़ जाएगी। सही कह तेरी माँ, सांझ होण नै हो रही है और आंधी भी आगी। और घर टाइम बेटा कोनी दाग दिया जागा उसनै, दाग दुग दिवा दे। खातर तो फोन करणा ही पड़ेगा, काल नै वे नू कह देंगे, म्हारे ती बताई कोनी। बेटा, इसी किमे बात कोनी, मैं तमनै ठीक कहूँ हूँ ना, क्यों भाजा दौड़ी करवाओ, म्हारे गेले तो जो बणगी वा बणगी। जवान मौत है भाई, रात बिचाळै राखी भी कोन जा। कुण बैठा रहेगा सारी रात उसकै धोरै? कोई ना माँ, फिर भी मैं एक बार फोन कर दूँ, समझा करो, उसकी भाण सै। भाण तो सै बेटा, इतनी दूर तो बेचारे बालक भाज्या आवेगा वो। उसकी मर्जी है माँ, मैं भी नुए कहूंगा कि हम दाग दे ल्यां, काल ती आ जाइए। ठीक सै भाई, ना मानदा तो। फर्ज तो बणै है अपणा भी। वो लुगाई पता ही आ रही है, थोड़ा वो करवा देते भी। सुणना आया करे जो। ओ रजनी ए करवावेगी, मेरे तै किमे कोनी होता। संभाल माँ अपणे आप नै, रुक जा। खुआण दुआण वाला सामना ही करणा पड़ेगा इबे। भाभी नै के बेरा सै? रोया तै काम चालै है? तू कहा करे, जिसका पति जिंदा हो, सुहागण बण के अर्थी पै जाया करे। बाहर ना बैठ जा बाबू माणसां में। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। आए, नू के होया एकदम? उसके दर्द दर्द होया था के? बेरा नी भाई, अचानक ही होया उसका तो, हमने भी पता कोनी चाल्या। तुम घर में रहो सारे, अर थामनै बेरा ही कोनी पाट्या। घर में कित थे भाई हम, जे होंदे तो या अणहोणी होती के? हम तो सारे बाहर जा रहे थे, माँ अर जीजी तो खेत में, मैं अर तेरा जीजा बाहर दवाई लेण गए थे। आके देख्या तो वा किसे बात नै लेके टेंशन में हो तो मन्नै सारी बता दिए इब्बे। ना भाई, वा तो खुश रहा करती, और अगर मैं भी उदास हो जाया करती ना, जद भी नू कहती, "जीजी, उदास होणे तै कुछ कोनी होंदा, खुश रहा कर घर में।" वा तो इतनी समझदार थी ना, परमात्मा जणा उसके रूप में अपना रूप लेके आया हो, लेकिन लेकिन मेरी उसतै एक बार बात हुई थी, वा तेरे बारे में बतावै थी रजनी, नू बोली मेरी सासू नै इस गेल अच्छा व्यवहार ना राखदी। ना। अगर इसी कुसी बात हो ना तो मन्नै जरूर बता दिए। ना भाई, वो तो एक दिन ना दूध निकल गया था मेरे पे, माँ ने धमका दी, तो उसने नू लाग्या कि माँ का अच्छा व्यवहार कोनी। ना तो माँ तो ठीक रहे है और सारे अच्छी तरीके तै रखे, मन्नै अर उसने रखे थे। तू सच्ची क्यों नहीं बतांदी? धमकाई थी कि मारे थे तेरे? मेरी बात होया करदी मनीषा तै रोज। भाई, तू बैठ, मैं चाय पाणी लेके आऊँ किमे बणा के। देख ताऊ, मेरा भी मुंह कोनी खुलदा, भाभी ने घणे दिन कोनी होए हैं, पर इस हालात में नै तो मन्नै अच्छे भी कोनी लगदे। के करां भाई, भगवान राखे उस तरह रहना तो पड़ेगा। फिर रिश्ता करवा दूं मैं, बढ़िया ठाडा घर सै। भाई, किस्मत में भगवान ने इतना साथ लिख राख्या था, नू लागण लागी अक मैं हमेशा बिना बन्नो का ही रहूंगा। भाई केपी, इतना बुरा ना सोचे, ये तो बेमाता के लेख सै, इसमें तेरा के कसूर है, उसका डाटे का क्या तो? कसूर चाहे किस्से का हो भाई, जिंदगी तो मेरी खराब होगी ना। रुक जा रे तू। भाई संदीप, जब बने तो रिश्ता करवा दे। मेरा हाथ में है, वो तो गेली पड़ रहे हैं, रिश्ता करवा दे, रिश्ता करवा दे, पर मेरे एक बात समझ में नहीं आती। उनका दो छोरी हैं और उनका भाई कोनी, और वो तो नू कह है, रिश्ता करूँ तो मैं एक घर में करूँ। एक घर में कुकर बात बनेगी भाई? म्हारा तो यो ही छोरा है, और इसकी हालत का तन्ने बेरा ए है। या तो उलझन पड़ रही है ताऊ। उन तै नू बतला ले ना, और किते करा दे कोई बढ़िया घर देख के दूसरे का। कह ली, पर नाट गए। अच्छा रे। दोनों बाहणां ने एक ए घर में देऊं के वह? हाँ, या जद्दी बंध रही है भाई। कोनी हो फिर तो। मन्ने 6 महीने हो गए चप्पल तुड़ांदे, पर यो घर इसा नहीं मिल रहा, तो दोनों जगह, दोनों का एक जगह हो जाए। चल, चल, बोल दे, बोल दे, आड़े तै बोल दे। मन्ने इसा घर नहीं मिल रहा, जो दोनों का एक जगह हो जाए। भाई, म्हारी बात तो तेरे ती बता दी, जे अगले मानदे हो तो एक छोरी नै हम ब्याह लेंगे। ताऊ, मन्ने जिकरा करया था, ठीक सै, नू तो एक फौजी था, उसका करवाऊं था, नाट गए अगले। कोई ना संदीप, और घर देख लिए भाई, छोड़। चलो ठीक है तो। इस खातर और देखिए कोई छोरी। कोई ना, कोई आगे निगाह में आवगी तो बता देंगे। ठीक सै भाई। चाह पानी पीऊगा के? चाह तो बंद कर रखी है केपी मन्ने, पाछे जी बीमार हो गया था। चलो ठीक सै भाई, बाबू किमे पीसे दिए, खाद लेनी है। ले जाइए, अलमारी में धरे हैं पाँच एक हजार रुपये, काम चल जाएगा। हाँ, चल जाएगा। उदास ना रहा कर नू। ठीक सै बाबू, मेरा के हो रहा है? ना रोटी पानी खांदा, इब वा के उल्टी आ जाएगी भाई। मेरी बात सुन सविता, संदीप जो रिश्ता करवावै है ना, वो छोरी का 8 किल्ले आवां हैं बाटै। मन्ने भी सुनी थी नू तो, पर वो तो नू कह है अक दो भाई चाहिए, अगले नू कह हैं अक हम तो दोनों छोरी एक के घर में देंगे। अपना ना सूत बैठे माँ। ये सूत बैठे क्यों कोनी, दोनों ने ले लेंगे। पागल हो रही है। और वा? वा, उसका भी कर देंगे काम, ज्यूकर दूसरी का कर दिया। और उसके पेट में बालक रहा, उसका क्या होगा? जब उस बालक की माँ ही मर जाएगी तो बालक क्या करेगा? और पैदा हो जाएंगे, बहू आवेंगी जब। या बात तो तू भी ठीक है, या के न्यारा ए लाल जाम के देगी, बालक तो वे भी जामेंगे आके। नू तो देख तू, किल्ले 8 आवेंगे, और इसका के सै पल्ले, नंगड़ घरां की सै, बावली। ठीक है माँ, या बात तो। और एक दो किल्ला तो है ना मेरा नाम करा दियो थम, मैं भी बना ल्यूं घर घर। फिर तू न्यू बता दे, आपां माँ बेटी ए बतलावां, तेरा बाबू ने भी ना कहंदी, हाँ कर ल्यूं। कर दे हाँ। केपी का भी कर देंगे रिश्ता और डिम्पल का भी, ठीक है ना? सही है ना? या बात तो कति सौ की सौ है। एक आधा किल्ला डेगा का अपनी कोठी बना लेंगे, ढूंढड़ा में पड़े। बस। न्याल हो जावांगे कति। ना, तू इब्बे कर दे उस धोरे फोन। ठीक सै, आजा, चल। छड़ दे हिया। आजा, छड़ दे सी। भाई। हाँ बेबे। मैं तेरा आगे हाथ जोड़ूं, मन्ने बचा ले, मेरे बच्चे ने भी। क्या हो गया? तू मन्ने बात बता। बात तो या है, मनीषा खुद ते कोनी मरी, वो मारी गई है। क्या मतलब? मतलब यो ही कि मुझे वो इंसाफ दिलाण खातर बीच में आ गई और बेमौत मारी गई भाई। ये बात के है, वा बता पूरी। अरे थम तो न्यू कहो थे उसने हार्ट अटैक आया है। सब झूठ, सब मैंने बनाई साजिश। उस टाइम तेरी बाणिया मजबूर थी, तन्ने कोई सच्चाई ना बता पाई। उसने लालच था कि ओके बालक ने कोई मार ना दे, लेकिन मन्ने के बेरा था ये इतने गिर जाएंगे। इनके अंदर इंसानियत नाम की चीज ए कोनी। मेरे बच्चे ने मार देंगे। अर मन्ने चंद पैसों के पीछे। तो बेबे, मन्नै उस दिन तेरे पै पूछी थी, सारी सच्चाई के है, तू मन्नै बता दे। धमकी दे रखी थी भाई, अगर तन्नै किसे के आगे भी मुंह खोला तो तेरे बच्चे नै तन्नै जान तै मार देंगे। तू ही बता, जो इस दुनिया में आया भी नहीं, मैं उसकी मौत क्यूकर देखूं? बेबे, तू रोवै ना, मैं सिखाऊंगा सबक उननै। किसनै मारी थी वा, नू बता मन्नै। माँ नै, सविता नै। तू टेंशन ना ले, चल तू मेरे गेली चल। सुणै है के? वा बहू कड़ै तेरे छोरे की? मन्नै के बेरा, घर नै तू रहवै है। तो घर खा गया के उसनै? सारा तो काम पड़्या है। कड़ै गई वा डग डग हांडण नै? या बात मन्नै तेरे तै पूछणी चाहिए, बहू कड़ै है? अर मैं बूझण लाग रही, मेरी बात का जवाब दे दिया तन्नै, कर रह्या सिंगाड़ा सा मुंह तू। तो मन्नै देखी ए कोनी जब। क्या हो गया? के बेरा कड़ै चालगी वा बन्नो? जाणा ए था, पैर तै लिकड़ रहे हैं। यारी। नीटू? हाँ मैं, मौसा जी। एक बात बताओ, मेरी भाण सच्ची में हार्ट अटैक तै मरी थी? हाँ बेटा, हार्ट अटैक तै मरी थी। के बात होगी? सच्ची बता, मेरी भाण हार्ट अटैक तै मरी थी, अक तन्नै मारी थी? तेरी हिम्मत क्यूकर होई मेरी माँ पै हाथ ठाण की? अच्छा, बोल। सारी सच्चाई बता दी इसनै मेरे ती। घणी आकड़ै ना, आराम तै रह। बेटा, तू के कहणा चाहवै है? मैं सही कहूँ हूँ मौसा, इसनै गळा घोट के मारी है मेरी भाण। ना जी, झूठ बोलै है मन्नै। सच्ची बता, के बात सै? सही बात है बाबू यार। अरे इन्हां मनीषा, मनीषा नी, जो दो छोरियां का रिश्ता आया ना, उनके लालच में ये मन्नै अर मेरे बच्चे नै भी मारने का प्लान करण लाग रहे। झूठ बोलै या, इसी किमे बात कोनी। मन्नै तो कोई रुक जा तू। बेटी, तू किस तरह कह सकै है या बात? क्योंकि मेरी आंखों के सामने उसका गला घोटा था इसने। बोलती कोनी बे। के कहण लाग रही है? सांप सूंघ गया के? इस घर में नू ही आई थी के तू? हैं? के म्हारा ढूंढ पाड़ेगी? भाई, माँ के ऊपर हाथ ठावै थी। अच्छा, माँ के ऊपर हाथ ठाओगी तो मतलब गला घोट दोगे? माँ कहवै है तू इसनै? माँ के नाम पे कलंक है। रे, इतना लालच भर गया के तेरे अंदर कि तन्नै थोड़ी सी भी दया कोनी आई? इंसानियत के नाते तै किसे पे एक कीड़ी भी कोनी मरै। अर तम पापियों नै उसका गला घोट के उसे जान तै मार दिया। अर बाबू, ये तो इतने गिर गए, चंद पीसां के लालच में मन्नै भी मारण का प्लान करे थे, मेरे बच्चे नै भी। मैं घर तै भागी भाई के धोरै कि भाई तै सारी सच्चाई बता देणी चाहिए, ना तो इनका कोई भरोसा ना है। तू इतनी डूब गई सरतई। अरे तेरे छोरे का बसा बसाया उजाड़ दिया तन्नै, और दूसरे का उजाड़न चाली। वो पार गेर देंदी के? सुण, धन का लालच में बावली हो रही थी मैं। 8 किल्ले आवैं थे उनकै, ज्यांतै रिश्ता करूँ थी मैं उसका। हाँ, उनकै छोरी छोरी थी दो। बाबू, मैं हाथ जोड़ के कहूँ, मैं मेरा न्यारा बसाऊंगा, इस घर में कोनी रहूं। बेटा, तू तो इस घर में रहेगा, या लिकड़ेगी इस घर तै, और इसनै काढूंगा। बाबू, कित काढोगे? न्यू ही आजाद छोड़ दोगे? इनका लालच कल नै के बेरा कितना बढ़ जा, किसकी जान ले ले। इनकी सजा मिलेगी मौसा इन्हें। मैं पुलिस में फोन करूंगा। हाँ। और इन्हें पकड़ाऊंगा। हाँ बेटा। ठीक है बेटा। पुलिस में जाण जोगे रह गए हम। कर दे भाई फोन। फोन ना करै नीटू, मैं खुद इन्हें जेल में छोड़ के आऊंगा। चलो। स्याणा। चलो आगे नै। आना जाना लगा रहेगा, दुख जाएगा, सुख आएगा। राम राम जी सारयां नै। वीडियो थामी नै देख ली भाई, इसमें हमी नै के दिखाण की कोशिश करी है। देखो, अत्याचार कोई भी करे है, वो गलत हो है भाई। क्योंकि अगर थामी किसे के गेल बुरा करोगे ना, तो भगवान तो देखण लाग रहा है, बुरा थारा गेल भी होवेगा। और आज का समाज में भाई, यो लालच इतना ज्यादा हो रहा है कि हाय धन, हाय धन, किते तै मिल जाओ बस। अर इस धन का चक्कर में हम इतने गलत रास्ता पर चाल ल्यां हां, अक भाई बाद में आपणे पछताण का मौका भी ना मिलता। इस तरह इसमें देखो, हमने दिखाया पिंकी का लालच था, एक गरीब बहू है तो उसने अगर हम खत्म कर द्यां, मार द्यां, तो दूसरी अमीर बहू भी आ जाएगी। और इसमें साथ के दे हैं बेटी। अरे जो औरत खुद का नहीं बसा पाई, उड़ै तो छोड़ के घरां बैठी है, वा थम नै सही करण देगी के? कदे भी कोनी करण दे भाई। तो मैं तो उन भाण बेटियां तै रिक्वेस्ट करूँ हूँ जो घरां बैठी है भाई, अपना जाके खुद का बसा लो, अपने भाइयां का ना उजाड़ो। बाकी वीडियो किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।